बहुत ही अच्छा गीत गावे के प्रयास करो। बाकी चैता भी कमलवास ने ट्रेनिंग ले ले जाए। सब पछरियन के बता दी कि का बोले के बाद कौन ए रामा कहता कौन ए राम तू को राग में रहला कौन राग में अब हम बता देते दीपक राग रहला कैसे जब ये लोग गावत रहल नु तम रहे जे सुनुगत रहल जरे लागल है जब ये गावला लो हम रहे जे सुनुगे लागल है तो हम जान गए कि दीपक के राग हट। अरे बाप हो बाप रामजी सिंह बोलिए से चल दल रहे हैं अब हे भगवान मोरे सावरिया आए हाय हाय मोरे सावरिया मोरे सावरिया मोरे सावरिया रे मोरे सावरी में हमरा केहू झाल बजावल ना सब गायक हाँ जी जैसे तनी खड़ा होकर चैनल वाला भाई लोग खड़ा हो जा बबुआ ये प्रिंस बबुआ हमार ओने मुंह करो बलिया जिला कुरेजी का रहे वाला बहुत सुंदर गायक ये हमार तुलसी राम हमें तुलसी गाड़ी के बगल में इनकर घर बा साहिबपुर चैंपियन हई कबाड़ी वाला हमें कबाड़ी लाल खड़ा हो कबाड़ी लाल कबाड़ी लाल इनकर नामो हो सुपरिया के बड़े हई हमरा जवार चक्की के हमें भइलाल जात एमे केहू झाल बजावला सब गवैये है हई हमरा प्रेम दुलरुआ खड़ा हो जा विनय दुलरुआ एमे केहू गावेला सब गावेला अभियंता भाई ऐसे कनी है तरह से कि हमनी से तू बैर मत करो कुछ शिक्षा ला काम में आई जाता तार कपड़ा पजामल होइनु उतना हमर झरल बा धरती पर इनको उतना हमर इनको झरल होई हां केने के पछवा के कैसे घसनी कटला घर्षण से बाद में नहीं साइकिल मोटरसाइकिल पर चले लगल है दोनों गोड़ जब पोलियो के मारल हो तो घिसनी नु काटत है एगो रुमाना हो इनका पाछा छिला गइल होई भक भक बोलला से विद्वान ना होई आ घर में धूर लगावला से पहलवान ना होई जिए खातिर त केहू के माई बाप ना अरविंद ध देता ओ बोल दे तू भगवान ना होई कहतर के एकर लड़का कहत है से कि बड़ बरियार मोग के लड़का पानी अरे कलाकार का आकार नहीं होता है कलाकार का पानी की तरह आकार होता है लोटा में रखिए लोटा बन जाए परात में रखिए परात बन जाए बाल्टी में रखिए बाल्टी का रूप पकड़ ले और मैदान में छोड़िए तो दरिया बन जाता है वही कलाकार का रूप होता है अमिताभ बच्चन ऐश्वर्या राय संग डांस कैले बड़े जबकि उनकर पतोई है पूछो कौन गीत कजरा रे आई कहतर जी कर लड़का कहे से कि बड़ मौगा का लड़का है हमरा के कहतर जान पढ़ावे कुली रहले है हमरा अच्छा तीसरा में तीन हम कब नौकरी नहीं कैले झूठ ना बोलो रोस हमार बचपन से ही गीत संगीत गेना गौनाई जे इटाड़ी क्षेत्र के हुई फुटबॉलर हमरा के जानत हुई कई बार क्षेत्र में भी हम फुटबॉल खेले आइल बानी कलकत्ता पहुंचलो धनसोई के अगल बगल सावना वावना फील्ड में भी खेलले बानी इनरपुर की ओर से मलिकारी कलकत्ता पहुंचले कैसे खेलले बानी रोहना तो हम नौकरी कैले नहीं खेलो हम नौकरी मांगे गइल बानी कहे बचपन से ही गेना और गौनाई गेना हो गौनाई तीसरा काम कैले नहीं एगो ना बताई जा वो गए से बा वो गए भाई दुई आदमी के तकलीफ बदल गए
माई दू आदमी के तकदीर बदल ली। माई दू आदमी के तकदीर बदल लिए कलयुग में। केकर के कर कालिदास के बदल ली, हां पागले रहले। हां सुर तुलसीदास कामी पुरुष रहले, हां सूरदास दोनों आके अनहरे रहले। हां आ कलयुग में दू आदमी के 4 बरस भई। हां एगो राना घाट पर भीख मांगत रहे गाना गा के, रानू मंडल उनकर नाम रानू मंडल है। हां आ इहो भीख मांगत रहे थावे मंदिर पर। हां त कमलबास से भेंट भई, हां ई व्यास बन गेले। हां तो दोनों जना के कही रहे बात। ओहो गीत गावत रहे, हां तेरी अपनों के कहे मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी। एके बा एके बात सिन्हा जी समय तेरी बदल मेरी इनकर कर्म आगे चल गई, हाँ। रानू मंडल के भी आगे चल। तो हमरा के मन पर आवे के पड़ल खाली दुआरी पर बैठ के हां अंगुरी से निखोरा तारी धरती हां ई बैठी दुआरिया पर आए होए होए झोंकेली गुजरिया से भेजलनी न पाताब खबरिया ए बोलो कोनो बात ना। हां चैती हवा देह में लागी, हां शरद गरम दोनों हां वो पने चली। हां अरे बाबा ई का जानी मोहरम गरम हवा देले पुरुवा से। आर मटरो के छेमिया लागे छेमिया ए बला। मटर के छेमी छेनिया से गड़तिया कि घनी बसवरिया में बोले ले कोई लहरिया से। कैसे कैसे बोला बोला कलाकार कलाकार अपन कला दिखावत है कि घनी बसवरिया में बोले ले कोई लहरिया से। आ गीतियो लगे ना जैसे गरिया ए गीत गारियस लागत है। कहता लोग कि यूट्यूब होरे ना बुलाइला कोयल के बोली, यूट्यूब होरे बोले के बा कोयल के बोली। हाँ अच्छा ली कैसे कैसे बोला बोला अब कैसा होला ताली तनी बजाओ जोर से। ज्ञान नहीं खेलावत एकदम। कह तरीका कि दिन भर खटे सैया खेतबा में दिन भर खटे सैया खेतबा में बाराते ले आइले राजा गवना करा
रामेश्वर यादव जी चक्रासी के सज्जन से पैसा भेजवानी हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा का कहतरी अबे आता भाई तने हमरो पता कत रह कला हन जे हमर मुंह देखत रह अब हमार मुंह का देखत रह लइकन के मुंह देखो लइकन के मुंह देख का तोहर माई बाबू तार मुंह ना देखले हैं बताओ तार खाली लइकन के मुंह देखले हैं तार गांव घर ना देखले होई तार गांव घर तार मुंह ना देखले हुई हैं बड़ी रफ टफ यूज करता रह हैं जवाब देवे लगब तो लोगवा कहे जे कुंवरवा पगलाइले बका ए साचो भाखटा लागत कि अखर लेली हमर जान हो एको दिन ठीक से न कोई जवान हो लागत कि अखर लेली हमर जान हो एको दिन ठीक से न कोई जवान माननीय हमरा सोनू शाह जी कमेटी के माध्यम से हजारों रुपया पुरस्कार देने गुप्ता जी ये हमारा लाला चक से श्री अप्पू यादव जी पुरस्कार भेजौनी हमारा तरफ से हार्दिक हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा माता रानी कृपा बनौले रहे कबो नहीं बुझे हमके रानी ये सखी किया बाबा नहीं पूछे हमके रानी है सखी लंगड़ा सुन जाता जाके हरी हरी प्यार की लड़ाई में साजन तेरे संग प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां साजन तेरे संग प्यार की लड़ाई में साजन तेरे संग प्यार की लड़ाई में प्रेमचंद व्यास जी तो हर गुरु जी हमारे संग तू बोला चुनी पावनी में का नाम होता है अनुराग अलबेला जी ला आशीर्वाद धन्यवाद एगो खोजवा लेके आइल बड़े अब खोजवा का बड़ाई पहले बड़े बुझाते कि ओ हो उतर आइल बा राम राम बाबा बाबा जमुआओं से बाबू मोहन सिंह जी जमुआ गांव बड़ी लयदार है महाराज भचकिया जमुआ ये सब गांवन में हम गौनई बहुते गवले बनी ये हमारा तो धुरान का कन्ना न होवे लोहंदी से मास्टर साहब श्री बबन बाबू एक फूल माला से स्वागत हमारा तरफ से राउर गांव के बेटी रली है परीक्षणा देवी माई हमने कर रली है पूरा शाहबाद जिला के विकास कैले ही जना घरे अंग्रेजी हुकूमत रहे तवना घरे 1918 में डुमरी हाई स्कूल 1921 में डुमरी डीके कॉलेज 1928 में कोइलेवर टीबी हॉस्पिटल 1932 में बक्सर बालिका विद्यालय 1940 में धर्मशाला 100 रूम का बक्सर में रामचरित मानस मंदिर पर धर्मशाला पटना में धर्मशाला पूरे रोड सड़कों पर कुआं खुदवा करके अपने अपने ए महाराज ए गांव के माई रली है धन हरे माता वैसन संस्कार तोहर माता देले रली जैसे तू
जय हो आज जिला के विकास के लिए साहबा जिला का वो माता के बार बार नमन बा तो जानतो ना लोहंदी गांव में आज तक आई ना रहे पहली बार जब लोहनी आनी है तो पूछवी ये दरक्षणा कोरी यही गांव तब आदमी कहल है तब कह जो हां भाई हाँ जी और ही बाजी हे प्रभु और बाजी दिन भर खेता में लागे ओकर मन हो हई कहता रे हाँ जे मुंह देखो हमार का देखो तरह हमर लइकन के देखो ए तेरे गइले ससुरारी हाँ आइकर मौगी जन बिया त अपना बापवा के घर में चूल्हे तो रोटी बना बना खियावत आ तले डायरेक्ट घर में घुस न जाता रे जब डायरेक्ट घर में घुसले तो इनकर मौगी देखलस त इनका के घूघ तान लिहलस हाँ तो ओकर बाबूजी कहत रहे कि बुचिया बचिया वो तल्ले वो घूघ तान लिहले चदरी से हाँ बाबूजी ए बाबूजी अब जी रवा काहे घूघ तान ले बने जी हाँ तो कहते रहे जी बचिया बचिया तू जब एकरा से बियाह कइले बनी हाँ अते जे ओकर मुंहे न खींच देखो तो हम एकर मुंह देखब रे अरे हटाओ रे हमरी के पद पदार्थ श्रीवास्तव जी कोनो बात हम पद पदार्थ से हाँ ई कहत रे और बा हाँ दिन भर खेता में लागे ओकर मन हो दिन भर खेत में लगे ओकर मन हो ना सो त विदेश में घर में दिया न होता दिन भर खेत अरे लागे ओकर मन हो ना सो दिया न होता देखो हम हो बुझे नहीं मोर परेशानी है सखी ए मनु बाबा परेशानी है सखी लंगड़ा दूध जाता जाके हरियाणी है सखी दिया दूध जाता जाके हरियाणी है कि मौगा सूत जाता जाके हरियाणी है कि नदिया सूत जाता जाके कैसन जवाब रहा मुहवाला